सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। उपराष्ट्रपति वेंकैया नायडू कोर्ट कचहरी में क्षेत्रीय भाषा के इस्तेमाल पर देलन हे जोर। मुंगेर से जदयू सांसद राजीव रंजन सिंह उर्फ ललन सिंह के बनावल गेल जदयू के राष्ट्रीय अध्यक्ष। एक व्यक्ति एक पद के सिद्धांत पर छोड़े पड़ल आरसीपी सिंह के जदयू अध्यक्ष पद। पूर्व केंद्रीय मंत्री बंगाल के आसनसोल से भाजपा सांसद बाबुल सुप्रियो कैलन राजनीति से संन्यास लेवे के ऐलान। अपन देश में पिछलका 24 घंटा में 41,649 गो कोरोना संक्रमित मरीज भेटैलन। तब पिछलका 24 घंटा में कोरोना से 593 आदमी के मौत के भी खबर है। आसाम के मुख्यमंत्री के खिलाफ मिजोरम में एफआईआर दर्ज कैल गेल है। मध्य प्रदेश के भिंड के एगो जेहल में दीवार गिरे से 22 कैदी घायल हो गए। साहित्यिक मंडली शंखनाद बिहार शरीफ के तत्वावधान में प्रेमचंद के 141वीं जयंती के आयोजन करल गेल, जेकर अध्यक्षता डॉक्टर लक्ष्मीकांत सिंह और संचालन नवनीत कुमार कैलका। धनबाद के जज उत्तम आनंद के मौत के जांच अब सीबीआई करत। एकरा लेल झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन कैलन अनुशंसा। अदरी नदी के फाटक टूटे से औरंगाबाद शहर में पानी भरे से हो सका है परेशानी। नक्सली जमुई और झाझा के बीच चौरा स्टेशन के स्टेशन मास्टर के बंधक बनौलन। पुलवामा आतंकी हमला के मुख्य आरोपी इस्माइल अलवी उर्फ लंबू के सुरक्षा बल मार गिरौलन। 7 लाख के इनामी बदमाश संदीप काला के पुलिस गिरफ्तार कर लेलक। आज शनि ग्रह धरती के करीब होत आउ ई अलगे रंग में लौकत। ब्रिटेन में पैदले चले पर देल जा रहल है जोर। एकरा लेल ब्रिटेन सरकार 33.8 करोड़ ब्रिटिश पाउंड जारी कैलक हे। अफगानिस्तान में यूएन कैंप पर आतंकी हमला, जवाबी कार्रवाई में 100 से बेसी तालिबानी ढेर हो गए। ब्रिटिश कोलंबिया में पारा 49.6 डिग्री के पार पहुंच गलक। म्यांमार में 5 महीना में 2 लाख आदमी लापता हो गलन। अमेरिका में फिर से गोड़ पसार रहल है कोरोना, 1 लाख से बेसी कोरोना संक्रमित। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 368 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता गुफरान अशरफी और संचालन खालिद हुसैन परदेसी कैलन। ई अवसर पर प्रेमचंद के भी याद कैल गेल। गया शहर के कैकन जगह पर प्रेमचंद जयंती के आयोजन करल गेल। गया श्मशान घाट पर कफन और लकड़ी बेचे वाला रिसु धोबी के अपराधी मारलन गोली। फतेहपुर पुलिस किरासन तेल से डीजल बनावित लोग के एगो जनरल स्टोर से पकड़ल। और अब कुछ खेल के समाचार। 21 स्वर्ण, 12 रजत, 12 कांस्य के साथे टोक्यो ओलंपिक में चीन नंबर 1 बनल है। टोक्यो ओलंपिक में 4 दशक बाद भारतीय महिला हॉकी टीम क्वार्टर फाइनल में पहुंचलन। भारत के तरफ से वंदना दागलन हैट्रिक गोल। चक्का फेंक में भारत के कमल प्रीत फाइनल में पहुंचलन और पदक के उम्मीद जगल। दुनिया के नंबर 1 टेनिस खिलाड़ी नोवाक जोकोविच टोक्यो ओलंपिक में कांस्य से भी चूक गेलन। ऊ गोस्सा में आपा खो दिलन। भारत के हैवीवेट मुक्केबाज सतीश कुमार के सात गो टांका पड़ल है। उनका मैच आज है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि झारखंड, बिहार और मध्य प्रदेश में हो सके है भारी बारिश। दिल्ली में भारी बारिश होवे से जनजीवन अस्त व्यस्त है। चली चलित अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। उम्र जौन 18 बच्छर से ऊपरे है तो कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चली चलित अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।